ओम गणपतये नमः। आज आप दिव्य गणपति सहस्त्र नाम महास्त्रोत श्रवण करने जा रहे हैं। भगवान गणपति का यह स्त्रोत जो व्यक्ति श्रद्धा से भावना से पाठन करता है या श्रवण करता है, उसके जीवन से समस्त प्रकार के कष्ट संकट विघ्न विपत्ति दूर हो जाते हैं। गणपति भगवान वैसे भी विघ्न विनाशक देव माने जाते हैं। इनका स्त्रोत पाठ करने से दारिद्रता दूर होती है, समस्त प्रकार की नकारात्मक ऊर्जा का नाश होता है, ग्रह बाधाएं शांत होती हैं, शरीर को तेज की प्राप्ति होती है, मन और बुद्धि प्रबल होता है, मान सम्मान की प्राप्ति होती है, धन वैभव की प्राप्ति होती है और हमारे जीवन में परिवर्तन देखने को मिलता है। गणेश भगवान ही इकलौते ऐसे देव हैं जो इस काल कलयुग में हमारे संकटों का हरण कर सकते हैं। चलिए श्रवण करते हैं गणपति सहस्त्र नाम स्त्रोत, जो कि हमने पूर्ण पाठ आपको श्रवण कराने के लिए उपलब्ध कराया है। पूर्ण श्रद्धा और भावना से श्रवण करिए और गणपति भगवान की कृपा प्राप्त करिए। नमस्ते श्री गणपति गकारादि सहस्त्र नाम माला मंत्रस्य दुर्वासा ऋषिः अनुष्टुप् छन्दः। श्री गणपतिर्देवता गं बीजं स्वाहा शक्तिः ग्लौं कीलकं मम सकलाभीष्ट सिद्ध्यर्थे जपे विनियोगः। ॐ अंगुष्ठाभ्यां नमः, श्रीं तर्जनीभ्यां नमः, ह्रीं मध्यमाभ्यां नमः, ह्रीं अनामिकाभ्यां नमः, ग्लौं कनिष्ठिकाभ्यां नमः, गं करतलकरपृष्ठाभ्यां नमः। ॐ ध्यानम् ओंकार सन्निभमिभाननमिन्दुभालं मुक्ताग्रबिन्दुममलद्युतिमेकदन्तं लम्बोदरं कलचतुर्भुजमादिदेवं ध्यायेन्महागणपतिं मतिसिद्धिकान्तम्। ॐ गणेश्वरो गणाध्यक्षो गणाराध्यो गणप्रियः गणनाथो गणस्वामी गणेशो गणनायकः गणमूर्तिर्गणपतिर्गणत्राता गणञ्जय गणपोथ गणक्रीडो गणदेवो गणाधिपः गणज्येष्ठो गणश्रेष्ठो गणप्रेष्ठो गणाधिराट् गणराट् गणगोप्ताथ गणाङ्गो गणदैवतं गणबन्धुर्गणसृहद् गणाधीशो गणप्रथः गणप्रियसखः सस्व गणप्रियसृहत् तथा गणप्रियरतो नित्यं गणप्रीतिविवर्धनः गणमण्डलमध्यस्थो गणकेलिपरायणः गणाग्रणीर्गणेशानो गणगीतो गणोच्छ्रयः गण्यो गणहितो गर्ज गणसेनो गणोद्धतः गणभीतिप्रमथनो गणभीत्यपहारकः गणनार्हो गणप्रौढो गणभरता गणप्रभुः गणसेनो गणचरो गणप्राज्ञो गणैक्यराट् गणाग्रणो गणनामा च गणपालन तत्परः गणजित् गणगर्भस्थो गणप्रवणमानसः गणगर्वपरिहरता गणो गणनमस्कृतः गणार्चिताङ्घ्रियुगलो गणरक्षणकृत् सदा गणध्यातो गणगुरुर्गणप्रणयतत्परः गणपरित्राता गणादिहरणोद्धरः गणसेतुर्गणनुतो गणकेतुर्गणाग्रगः गणहेतुर्गणग्राही गणानुग्रहकारकः गणानुग्रहे भूर्गणा गणवरप्रदः गणस्तुतो गणप्राणो गणशरवस्वादायक गणवल्लभमूर्तिश्च गणभूर्तिर्गणेष्टदः गणसौख्यप्रदाता च गणदुःखप्रणाशनः गणप्रतितनामा च गणाभीष्टकरः सदा गणमान्यो गणख्यातो गणवीतो गणोत्कटः गणपालो गणवरो गणगौरवदायकः गणगर्जितसन्तुष्टो गणस्वच्छन्दगः सदा गणराजो गणश्रीदो गणाभयकरः क्षणात् गणमूर्धाभिषिक्तश्च गणसैन्यपुरःशरः गुणातीतो गुणमयो गुणत्रयविभागकृत् गुणी गुणाकृतिधरो गुणशाली गुणप्रियः गुणपूर्णो गुणाम्भोधिर्गुणभाग गुणदूरगः गुणवपुर्गौडो शरीरो गुणमण्डितः गुणस्रष्टा गुणेशानो गुणेशोऽत गुणेश्वरः गुणस्रष्ट जगत्सङ्घो गुणसङ्घो गुणैक्यराट् गुणप्रवष्टो गुणभूर्गुणीकृतचराचरः गुणप्रवणसन्तुष्टो गुणहीनपराङ्मुखः गुणैकभूर्गुणश्रेष्ठो गुणज्येष्ठो गुणप्रभु गुणज्ञो गुणसम्पूज्यो गुणैकशदनं सदा गुणप्रणयवान् गौड प्रकृतिर्गुणभाजनं गुणै प्रणतपादाब्जो गुणिगीतो गुणोज्ज्वलः गुणवान् गुणसम्पन्नो गुणानन्दितमानस गुणसञ्चारचतुरो गुणसञ्चय सुन्दरः गुणगौरो गुणाधारो गुणसंवृतचेतनः गुणकृत गुणभेन्नित्यं गुणाग्रायो गुणपारदृक् गुणप्रचारी गुणयुक्
गुणा गुण विवेक कृत गुणा करो गुण प्रवण वर्धन गुण गूढ़चरो गौण सर्व संसार चेष्टितः गुण दक्षिण सौहार्दौ गुण लक्षण तत्व गुणहारी गुण कलो गुण संघर्ष सदा गुण संस्कृत संसारो गुण तत्व विवेचकः गुण गर्भधरो गौड़ सुख दुःखोदयो गुण गुणाधीशो गुणलयो गुण वीक्षण लालसः गुण गौरवदाता च गुणदाता गुणप्रदः गुणकृत गुण संबंधो गुणभृत गुण बंधनः गुणहृद्यो गुणस्थायी गुणदायी गुणात्कटः गुणचक्रधरो गौडवतारो गुणबान्धव गुणबन्धुर गुणप्रज्ञो गुणप्राज्ञो गुणालयः गुणधाता गुणप्राणो गुणगोपो गुणाश्रयः गुणयायी गुणाधायी गुणपो गुणपालकः गुणार्हत तनुरे गौडो गीर्वाणो गुणगौरवः गुणवत्पूजित पदो गुणवत् रीतिदायकः गुणवद्गीतिकीर्तिश्च गुणवद्बद्धशौहृदः गुणवद्वरदो नित्यम् गुणवत्प्रतिपालकः गुणवद्गुणसन्तुष्टो गुणवद्रचितस्तवः गुणवद्रक्षणपरो गुणवत्यप्रणयप्रियः गुणवच्चक्रसञ्चारो गुणवत्कीर्तिवर्धनः गुणवद्गुणचित्तस्थो गुणवद्गुणरक्षकः गुणवत्पोषणकरो गुणवच्छत्रुसूदनः गुणवत्सिद्धिदाता च गुणवद्गौरवप्रदः गुणवत्प्रवाणश्वान्तो गुणवत् गुणभूषणः गुणबलविद्वेषी विनाशकरणक्षमः गुणस्तुत गुणो गर्जत् प्रलयाम्बुदनिःश्वनः गजो गजपतिर्गर्जद् गजयुद्धविशारदः गजास्यो गजकर्णोऽथ गजराजो गजाननः गजरूपधरो गर्जद् गजयूथो धरध्वनिः गजाधीशो गजाधारो गजासुरजयोद्धरः गजदन्तो गजवरो गजकुम्भो गजध्वनिः गजमायो गजमयो गजश्रीर्गज गर्जितः गजामय हरो नित्यम् गजपुष्टिप्रदायकः गजोत्पत्तिर्गजत्राता गजहेतुर्गजाधिपः गजमुख्यो गजकुलप्रवरो गजदैत्यः गजकेतुर्गजाध्यक्षो गजसेतुर्गजाकृतिः गजवन्द्यो गजप्राणो गजसेव्यो गजत्प्रभु गजमत्तो गजेशानो गजेशो गजपुङ्गवः गजदन्तधरो गुञ्जन् मधुपो गजवेशभृत् गजच्छन्नो गजग्रस्थो गजयायी गजाजयः गजराड् गजयूथस्थो गजगञ्जकभञ्जकः गर्जितोज्जितदैत्यासुर गर्जितत्रातविष्टपः गानज्ञो गानकुशलो गानतत्त्वविवेचकः गानश्लाघी गानरसो गानज्ञानपरायणः गानागमज्ञो गानाङ्गो गानप्रवणचेतनः गानकृद्गानचतुरो गानविद्याविशारदः गानध्यायो गानगम्यो गानध्यानपरायणः गानभूर्गानशीलश्च गानशाली गतश्रमः गानविज्ञानसम्पन्नो गानश्रवणलालसा गानयत्तो गानमयो गानप्राणवान् सदा गानध्याता गानबुद्धि गानोत्सुकमनः पुनः गानोत्सुको गानभूमिर्गानसीमा गुणोज्ज्वलः गानाङ्गज्ञानवान् गानमानवान् गानपेशलः गानवत्प्रणयो गानो समुद्रो गानभूषणः गानसिन्धुर्गानपरो गानप्राणो गणाश्रयः गानैकभूर्गानहृष्टो गानचक्षुर्गणैकदृक् गानमत्तो गानरुचिर्गानविद्गानवित्प्रियः गानान्तरात्मा गानाढ्यो गानभ्राजत्सभासदा गानमायो गानधरो गानविद्याविशोधकः गानाहितगनो गानेन्द्रो गानलीनो गतिप्रियः गानाधीशो गानलयो गानाधारो गतीश्वरः गानवन्मानदो गानभूतिर्गानैकभूतिमान् गानतानततो गानो दानविमोहितः गुरुदरश्रोणिर्गुरुर्तत्त्वार्थदर्शनः गुरुस्तुतो गुरुगुणो गुरुमायो गुरुप्रियः गुरुकीर्तिर्गुरुर्भुजो गुरुवक्ष गुरुप्रभा गुरुलक्षणसम्पन्नो गुरुर्द्रोह पराङ्मुखः गुरुविद्यो गुरुप्राणो गुरुबाहुबलोक्षयः गुरुदैत्यप्राणहरो गुरुदैत्यापहारक गुरुर्गर्वहरो गुह्य प्रवरो गुरुदर्पः गुरुगौरवदायी च गुरुभिः
गुरुभीत्यपहारकः गुरुशुण्डो गुरुस्कन्धो गुरुजङ्घो गुरुप्रथा गुरुभालो गुरुगलो गुरुर्श्रीर्गुरुगर्वनुत गुरुपीनांशो गुरुप्रणयलालशः गुरुमुख्यो गुरुकुलस्थायी गुरुगुणः सदा गुरुसंशयभेत्ता च गुरुमानप्रदायकः गुरुधर्मसदाराध्यो गुरुधर्मनिकेतनः गुरुदैत्यकुलच्छेता गुरुसैन्यो गुरुद्दुतिः गुरुधर्माग्रगण्योऽथ गुरुधर्मधुरन्धरः गरिष्ठो गुरुसन्ताप शमनो गुरुपूजितः गुरुधर्मधरो गौरो धर्माधारो गदापः गुरुशास्त्रविचारज्ञो गुरुशास्त्रकृतोद्यमः गुरुशास्त्रार्थनिलयो गुरुशास्त्रालयः सदा गुरुमन्त्रो गुरुश्रेष्ठो गुरुमन्त्रफलप्रदः गुरुस्त्रीगमनोद्दाम प्रायश्चित्तनिवारकः गुरुसंसारसुखदो गुरुसंसारदुःखभीतो गुरुश्लाघापरो गौरो भानुखण्डावतं सभृत गुरुप्रसन्नमूर्तिश्च गुरुशापविमोचकः गुरुकान्तिर्गुरुमयो गुरुशासनपालकः गुरुतन्त्रो गुरुप्रज्ञो गुरुभो गुरुदैवतं गुरुविक्रमसञ्चारो गुरुदृग्गुरुविक्रमः गुरुक्रमो गुरुप्रेष्ठो गुरुपाखण्डखण्डकः गुरुगर्जितसम्पूर्णो ब्रह्माण्डो गुरुगर्जितः गुरुपुत्रप्रियसखो गुरुपुत्रभयापः गुरुपुत्रपरित्राता गुरुपुत्रवरप्रदः गुरुपुत्रार्तिशमनो गुरुपुत्राधिनाशनः गुरुपुत्रप्राणदाता गुरुभक्तिपरायणः गुरुविज्ञानविभवो गौरभानुवरप्रदः गौरभानुस्तुतो गौरो भानुत्रासापहारकः गौरभानुप्रियो गौरो भानुर्गौरववर्धनः गौरभानुपरित्राता गौरभानुशखः सदा गौरभानुप्रभुर्गौर भानुभीतिप्रशाप्रणासनः गौरीतेजः समुत्पन्नो गौरीहृदयनन्दनः गौरीस्तननन्दयो गौरी मनोवाञ्छितसिद्धिकृत गौरो गौरगुणो गौर प्रकाशो गौरभैरवः गौरीशनन्दनो गौरी प्रियपुत्रो दाधर गौरीवरप्रदो गौरी प्रणयो गौरसच्छविः गौरी गणेश्वरो गौरी प्रवणो गौरभावना गौरात्मा गौरकीर्तिश्च गौरभावो गरिष्ठदृक् गौतमो गौतमीनाथो गौतमी प्राणवल्लभ गौतमाभीष्टवरदो गौतमाभयदायकः गौतम प्रणय प्रहेयो गौतमाश्रमदुःखः गौतमी तीरसञ्चारी गौतमी तीर्थनायकः गौतमापत्यपरिहरो गौतमादिविनाशनः गोपतिर्गोधनो गोपो गोपालप्रियदर्शनः गोपालो गोगणाधीशो गोकश्मलनिवर्तकः गोसहस्रो गोपवरो गोपगोपी सुखावः गोवर्धनो गोपगोपो गोपो गोकुलवर्धन गोचरो गोचराध्यक्षो गोचरप्रीतिवृद्धिकृत गोमी गोकष्टसन्त्राता गोसन्तापनिवर्तकः गोष्ठो गोष्ठाश्रयो गोष्ठो पतिर्गोधनवर्धन गोष्ठप्रियो गोष्ठमयो गोष्ठामयनिवर्तकः गोलोको गोलोको गोभृत् गोभर्ता गोसुखावः गोधुग्गोधुगणप्रेष्ठो गोदोग्धा गोमयप्रियः गोत्रं गोत्रपतिर्गोत्र प्रभुर्गोत्रभयापः गोत्रवृद्धिकरो गोत्रो प्रियो गोत्रार्तिनाशनः गुरोत्रोद्धार परो गोत्र प्रवरो गोत्रदैवतं गोत्रविख्यातनामा च गोत्री गोत्रप्रपालकः गोत्रशेतुर्गोत्रकेतुर्गोत्रहेतुर्गतक्लमः गोतत्राणपरकरो गोत्रपतिर्गोत्रेश पूजितः गोत्रभिद्गोत्रभित्राता गोत्रभिद्वरदायकः गोत्रभित्पूजितपदो गोत्रभिच्छत्रुषूदनः गोत्रभित्प्रीतदो नित्यं गोत्रभिद्गोत्रपालकः गोत्रभिद्गीतचरितो गोत्रभिद्राज्यरक्षकः गोत्रभिज्जयदायी च गोत्रभित्प्रणयः सदा गोत्रभिद्भयशान्भेत्ता गोत्रभिन्मानदायकः गोत्रभिद्गोपनपरो गोत्रभित्सैन्यनायकः गोत्राधीपप्रियो गोत्र पुत्री पुत्रो गिरिप्रियः ग्रन्थज्ञो ग्रन्थकृद्ग्रन्थ ग्रन्थिगिभिद्ग्रन्थविघ्नः ग्रन्थादिर्ग्रन्थसञ्चारो ग्रन्थश्रवणलोलुपः ग्रन्थाधीनक्रियो ग्रन्थप्रियो ग्रन्थार्थतत्त्वविद् ग्रन्थसंशयसञ्छेदी ग्रन्थवक्ता ग्रहग्रणी ग्रन्थगीतगुणो
ग्रन्थ गीतो ग्रन्थादिपूजितः ग्रन्थारम्भस्तुतो ग्रन्थ ग्राही ग्रन्थार्थपारदृक् ग्रन्थदृग्ग्रन्थविज्ञानो ग्रन्थसन्दर्भशोधकः ग्रन्थकृत्पूजितो ग्रन्थ करो ग्रन्थपरायणः ग्रन्थपारायणपरो ग्रन्थसन्देहभञ्जकः ग्रन्थकृद्वरदाता च ग्रन्थकृद्वन्दितः सदा ग्रन्थानुरक्तो ग्रन्थज्ञो ग्रन्थानुग्रहदायकः ग्रन्थान्तरात्मा ग्रन्थार्थो पण्डितो ग्रन्थसौहृदः ग्रन्थपारङ्गमो ग्रन्थगुणविद् ग्रन्थविग्रहः ग्रन्थसेतुर्ग्रन्थहेतुर् ग्रन्थकेतुर्ग्रहाग्रगः ग्रन्थपूज्यो ग्रन्थगेयो ग्रन्थग्रथनलालशः ग्रन्थभूमिरे ग्रहश्रेष्ठो ग्रहकेतुर्ग्रहाश्रयः ग्रन्थकारो ग्रन्थकारो मान्यो ग्रन्थप्रसारकः ग्रन्थश्रमज्ञो ग्रन्थाङ्गो ग्रन्थभ्रमनिवारकः ग्रन्थप्रवणसर्वाङ्गो ग्रन्थप्रणय तत्परः गीतं गीतगुणो गीतविशारदः गीतस्फीतयसः गीतप्रणयो गीतचञ्चुरः गीतप्रसन्नो गीतात्मा गीतलोलो गतस्पृहः गीताश्रयो गीतमयो गीततत्त्वार्थकोविदः गीतसंशयसञ्चेत्ता गीतसङ्गीतशासनः गीतार्थज्ञो गीततत्त्वो गीतातत्त्वं गताश्रयः गीताशारोऽथ गीताकृद्विघ्ननाशनः गीताशक्तो गीतलीनो गीताविगतसञ्ज्वरः गीतैक्यदृग्गीतभूतिर्गीतप्रीतो गतालशः गीतवाद्यपटुर्गीत प्रभुर्गीतार्थतत्त्ववित् गीतविवेकज्ञो गीताप्रवणचेतनः गतभीर्गतविद्वेषो गतसंसारबन्धनः गतमायो गतत्राशो गतदुःखो गतज्वरः गताशुभद्गताज्ञानो गतदुष्टाशयो गतः गतार्तिर्गतसङ्कल्प्यो गतदुष्टविचेष्टितः गताहङ्कारसञ्चारो गतदर्पो गताहितः गतविघ्नो गतभयो गतनिवारकः गतव्यथो गतापायो गतदोषो गतेः परः गतशरविकारोऽथो गतगञ्जितकुञ्जरः गतकम्पितभूपृष्ठो गतरुग गतकल्मष गतदैन्यो गतस्तैन्यो गतमानो गतश्रमः गतग्लानिर्गतम्लानो गतभ्रमः गताभावो गतभवो गततत्त्वार्थसंशयः गयासुरशिरच्छेत्ता गयाशुरवरप्रदः गयावासो गयानाथो गयावासिनमस्कृतः गयातीर्थफलाध्यक्षो गयायात्राफलप्रदः गयामयो गयाक्षेत्रं गयाक्षेत्रनिवासिकृत् गयावासिस्तुतो गायन् मधुव्रतसत्कटः गायको गायकवरो गायकेष्टफलप्रदः गायकप्रणयी गाता गायकाभयदायकः गायकप्रवणस्वान्तो गायकः प्रथमः सदा गायकोद्गीतसम्प्रीतो गायकोत्कटविघ्नः गानयगेयो गायकेषु गायकान्तरसञ्चरः गायकप्रियदः सस्वद्गायकाधीनविग्रह गेयो गेयगुणो गेयचरितो गेयतत्त्ववित् गायकत्रासः ग्रन्थो ग्रन्थतत्त्वविवेचकः गाढानुरागो गाढाङ्गो गाढगङ्गाजलोन्वहं गाढावगाढजलधिर्गाढप्रज्ञो गतामयः गाढप्रत्यर्थिसैन्योऽथो गाढानुग्रहतत्परः गाढश्लेषरसाभिज्ञो गाढनिभृतसाधकः गङ्गाधरेष्टवरदो गङ्गाधरभयापः गङ्गाधर गुरुर्गङ्गाधरध्यातपदः सदा गङ्गाधरस्तुतो गङ्गाधराराध्यो गतस्मयः गङ्गाधरप्रियो गङ्गाधरो गङ्गाम्बुसुन्दरः गङ्गाजलरसस्वाद चतुरो गाङ्गतीरयः गङ्गाजलप्रणयवानो गङ्गातीरविहारकृत् गङ्गाप्रियो गङ्गजल वगाहन परः सदा गन्धमादनसंवासो गन्धमादनकेलिकृत् गन्धान्लिप्तसर्वाङ्गो गन्धलुब्धमधुव्रतः गन्धो गन्धर्वराजोऽथो गन्धर्वप्रियकृत् सदा गन्धर्वविद्यातत्त्वज्ञो गन्धर्वप्रीतिवर्धनः गकारबीजनिलयो गकारो गर्भित गर्भनुत्
गन्धर्वगणशंसेभ्यो गन्धर्ववरदायकः गन्धर्वो गन्धमातङ्गो गन्धर्वकुलदैवतं गन्धर्वगर्वसञ्छेत्ता गन्धर्ववरदर्पः गन्धर्वप्रवणस्वान्तो गन्धर्वगणसंस्तुतः गन्धर्वार्चितपादाब्जो गन्धर्वभयहारकः गन्धर्वाभयदः सस्वत् गन्धर्वप्रतिपालकः गन्धर्वगीतचरितो गन्धर्वप्रणयोत्सुकः गन्धर्वगानश्रवणप्रणयीगर्वभञ्जनः गन्धर्वत्राणसन्नद्धो गन्धर्वसमरक्षमः गन्धर्वस्त्रीभिराराध्यो गानं गानपटुः सदा गच्छो गच्छ पतिर्गच्छानायको गच्छ गर्वः गच्छ राजोऽथ गच्छेषु गच्छ राजनमस्कृतः गच्छ प्रियो गच्छ गुरुर्गच्छत्राणकृतोद्यमः गच्छ प्रभुर्गच्छ चरो गच्छ प्रियकृतोद्यमः गच्छ गीतगुणो गच्छ मर्यादा प्रतिपालकः गच्छ धाता गच्छ भरता गच्छ वन्द्यो गुरुर्गुरुः ग्रत्सो ग्रस्य मदो ग्रत्स मदाभीष्टवरप्रदः गीर्वाणगीतचरितो गीर्वाणगणसेवितः गीर्वाणवरदाता च गीर्वाणभयनाशकृत् गीर्वाणगुणसंवीतो गीर्वाणारातिशूदनः गीर्वाणधाम गीर्वाणगोप्ता गीर्वाणगर्वहतो गीर्वाणार्तिहरो नित्यं गीर्वाणवरदायकः गीर्वाणशरणं गीतो नामा गीर्वाणसुन्दरः गीर्वाणप्राणदो गन्ता गीर्वाणानीकरक्षकः गुहेहापूरको गन्धमत्तो गीर्वाणपुष्टितः गीर्वाणप्रयुतत्राता गीतगोत्रो गताहितः गीर्वाणसेवितपदो गीर्वाणप्रतितो गलत् गीर्वाणगोत्रप्रभरो गीर्वाणफलदायकः गीर्वाणप्रियकर्ता च गीर्वाणागमशारवित् गीर्वाणागमसम्पत्तिर्गीर्वाणाभ्यसनापः गीर्वाणप्रणयो गीत ग्रहणोत्सुकमानसः गीर्वाणभ्रमसम्भेत्ता गीर्वाणगुरुपूजितः ग्रहो ग्रहपतिर्ग्राहो ग्रहपीडाप्रणाशनः ग्रहस्तुतो ग्रहाध्यक्षो ग्रहेशो ग्रहदैवतं ग्रहकृतग्रहभरता च ग्रहेशानो ग्रहेश्वरः ग्रहाराध्यो ग्रहत्राता ग्रहगोप्ता ग्रहोत्कटः ग्रहगीतगुणो ग्रन्थो प्रणेता ग्रहबन्दितः गवी गवीश्वरो गरवी गरविष्ठो गरवी गर्वः गवां प्रियो गवां नाथो गवीशानो गवां पतिः गव्यप्रियो गवां गोप्ता गवी सम्पत्तिसाधकः गविरक्षणसन्नद्धो गवां भयहरः क्षणात् गवे गर्वहरो गोदो गोप्रदो गोजयप्रदः गजायुतबलो गण्ड गुञ्जन्मत्तमधुव्रतः गण्डस्थल लसद्दानो मिलन्मत्तालिमण्डितः गुणो गुणप्रियो गण्ड गलद्दानो गुणाशनः गुणाकेशो गुणाकेश सहायो गुणे ललाड्डुभुको गुणभोगे गुणे भुग्गण्यो गुणाकेशवरप्रदः गुणाकेशार्चितपदो गुणाकेशसखा सदा गदाधरार्चितपदो गदाधरवरप्रदः गदायुधो गदापाणिर्गदा युद्धविशारदः गदः गददर्पगनो गदगर्वप्रणाशनः गदग्रस्तपरित्राता गदाडम्बरखण्डकः गुहो गुहे ग्रजो गुप्तो गुहेसायी गुहाशयः गुहे प्रीतिकरो गूढो गूढगुल्फो गुणैकदृको गीर्गीस्पतिर्गिरीशानो गीर्देवी गीतषट्गुणः गीर्देवो गीष्प्रियो गीर्भूर्गीरात्मा ग्रीष्प्रियङ्करः गीर्भूमिर्गीरशज्ञोऽथो गीः प्रसन्नो गिरीश्वरः गिरीशजो गिरौसायी गिरिराजसुखावः गिरिराजार्चितपदो गिरिराजनमस्कृतः गिरिराजगुहाविष्टो गिरिराजाभयप्रदः गिरिराजेष्टवरदो गिरिराजप्रपालकः गिरिराजसुताशूनुर्गिरिराजजयप्रदः गिरिव्रजवनस्थायी गिरिव्रजचरः सदा गर्गो गर्गप्रियो गर्गो देवो गर्ग नमस्कृतः गर्गभीतिहरो गर्गवरदो गर्गसंस्तुता गर्गगीतप्रसन्नात्मा गर्गानन्दकरः सदा गर्गप्रियो गर्गमानो प्रदो गर्गारिभञ्जकः गर्गवर्गपरित्राता गर्गसिद्धिप्रदायकः गर्गग्लानिहरो गर्गो भ्रमहृद्गर्गसङ्गता गर्गाचार्यो गर्गमुनिर्गर्गसम्मानभाजनः गम्भीरो गणितप्रज्ञो
गणितागमशारवित् गणको गणकश्लाघ्यो गणक प्राणयोत्सुकः गणक प्रवणस्वान्तो गणितो गणितागमः गद्यं गद्यमयो गद्य पद्य विद्या विशारदः गले लग्न महानागो गलधरे चीर्गलन्मदः गलत्कुष्टि व्यथाहन्त गलत्कुष्टि सुखप्रदः गम्भीरनाभिर्गम्भीरस्वरो गम्भीरलोचनः गम्भीरगुणसम्पन्नो गम्भीरगतिशोभनः गर्भप्रदो गर्भरूपो गर्भापदवी निवारकः गर्भागमनसन्नासो गर्भदो गर्भशोकनुतो गर्भत्राता गर्भगोप्ता गर्भपुष्टिकरः सदा गर्भाश्रयो गर्भमयो गर्भामय निवारकः गर्भधारो गर्भधरो गर्भसन्तोषसाधकः गर्भगौरवसन्धान साधनं गर्भवर्गहतो गरीयान् गुरुवेनुदय गर्भ मर्दी गरदमर्दकः गरसन्तापशमनो गुरुराज्यसुखप्रदः फलश्रुतिः नाम्नां सहस्रमुदितं महदगणपतिरिदं गकारादिजगद्वन्द्यं गोपनीयं प्रयत्नता यैदं प्रयता प्रातस्त्रिसन्ध्यं वा पठेन्नरः वाञ्छितं समवाप्नोति नात्र कार्या विचारणा पुत्रार्थी लभते पुत्रान् धनार्थी लभते धनं विद्यार्थी लभते विद्यां सत्यं सत्यं न संशया भूर्जवत्पचि समालिख्य कुङ्कुमेन समाहिता चतुर्थ्यां भौमवारे च चन्द्रसूर्योपरागके पूजयित्वा गणाधीशं यथोक्तविधिना पुरा पूजयेत् यो यथाशक्त्या जुह्याच्च शमीदलैः गुरुं सम्पूज्य वस्त्राद्यैः कृत्वा चापि प्रदक्षिणां धारयति यः प्रयत्नेन स साक्षात् गणेन यकः सुराश्चासुरवर्याश्च पिशाचा किन्नरोरगाः प्रणमन्ति सदा तं वै दृष्ट्वा विस्मितमानसाः राजा सपतिवस्यः स्यात् कामिन्यस्तद्वशे स्थिरा तस्य वंशे स्थिरा लक्ष्मी कदापि न विमुञ्चति निष्कामो यः पठेद्देतत् गणेश्वरपरायणः स प्रतिष्ठां परां प्राप्यो निजलोकमवाप्नुयात् इदं ते कीर्तितं नाम्नां सहस्रं देवि पावनं न देयं कृपणार्थाय सठाय गुरुविद्विषे दत्त्वा च भ्रंशमाप्नोति देवताया प्रकोपताः इति श्रुत्वा महादेवी तदा विस्मितमानसा पूजयामाश विधिवत् गणेश्वरपदद्वयं श्रीरुद्रयामले महागुप्तसारे शिवपार्वती संवादे गकारादि श्रीगणपति सहस्रनामस्तोत्रं सम्पूर्णम् ॐ गङ्गणपतये नमः ॐ गङ्गणपतये नमः ॐ गङ्गणपतये नमः ॐ गङ्गणपतये नमः।